ऐ नौजवानो, नौजवानो, थारा ढंग देख लगी इस भारत माँ के दिल पे चोट। क्यों लगी भारत माँ के दिल पे चोट? क्योंकि इस देही के मां तंत रह्या ना। तंत यानी ताकत, आपके शरीर में ताकत नहीं रही जो कि पहले रहा करती थी। क्या? कि इस देही के मां तंत रह्या ना, और या ते सब फैशन बाजी का खोट। नौजवानो, थारा ढंग देख लगी इस भारत माँ के दिल पे चोट। इस देही के मां तंत रह्या ना, इस देही के मां तंत रह्या ना, या तो सब फैशन बाजी का खोट। ऐ नौजवानो, थारा ढंग देख लगी इस भारत माँ के दिल पे चोट। और बताएं प्रेमी सज्जनों कि पहले हमारे हिंदुस्तान में किस तरीके का पहराव हुआ करता था। हमारे बुजुर्ग लोग पहले एक कुर्ता धोती बांधा करते थे, लेकिन अब तो नई नई तरीके की जींस चल रही है, अलग अलग तरीके का पहनाव हो चुका है। सुनिएगा, पहले हमारे इस हिंदुस्तान में कैसा पहनाव था, क्या खाना पीना था और आज क्या हो चुका है। सुनिएगा, पहली बात में क्या था। ऋषि दयानंद के बेटो, दिखे ऋषि दयानंद के बेटो, थारे सर पे चोटी रही नहीं। और पैंट पहर ली गांधी आळी, दिखे पैंट पहर ली वा गांधी आळी, याद लंगोटी रही नहीं। और चाय पियो थारे घरां नी खड़ू, चाय पियो थारे घरां नी खड़ू, दिखे दूध की झोटी रही नहीं। और खाओ छोले, दिखे खाओ छोले, खाओ छोले और भटूरे, मिस्सी रोटी रही नहीं। खाओ छोले और भटूरे, मिस्सी रोटी रही नहीं। जब ऐसा खान पीन नहीं रहा तो आज का नौजवान इसका परिणाम भी भुगत रहा है। क्या? हाय, गर्दन मोटी रही नहीं रे, गर्दन मोटी रही नहीं। अरे, गाल पे चकमनी ले होठ। नौजवानो, थारा ढंग देख लगी इस भारत माँ के दिल पे चोट। और दूसरी बात में बहुत अच्छी बात लिखी कवि ने, बताया कि आज का नौजवान जैसे कॉलेज जाता है, वैसे कॉलेज तो कम ही लोग जाते हैं, ज्यादातर तो वैसे ही जाते हैं घूमने के लिए, दरवाजे से ही लौट करके आ जाते हैं कॉलेज के। लेकिन किसी नौजवान का कॉलेज 2 या 3 किलोमीटर दूर है तो पैदल नहीं चला जाता, अपने बाप से कह देगा, "पिताजी, स्कूल नहीं जाऊंगा जब तक बाइक नहीं आ जाएगी, बाइक चाहिए।" 2-3 किलोमीटर नहीं चला जाता पैदल। वैसे पैदल तो तब चलेगा जब अंदर कुछ होगा, अंदर तो कुछ है नहीं, बेचारा पैदल कितनी दूर चलेगा। सुनिएगा, दूसरी बात में कवि ने क्या बताया। की कोन्या। 20 किलो भी वजन आज सर पे ठाणा बस की कोन्या। और देखे टीवी फिल्म राम का, रे गुण गाणा बस की कोन्या। और कई कई बोतल दिखे, कई कई बोतल, कई कई बोतल पी जाओ, थारे घी खाणा बस की कोन्या। कई कई बोतल पी जाओ, थारे घी खाणा बस की कोन्या। पहले हमारे बुजुर्ग लोग दूध दही खाया करते थे, तभी तो ताकत रहती थी। चलो दूध दही भी गया, चाय आ गई। अब चाय भी चली गई, अब तो इतनी लंबी बोतल आने लगी है, इंसान बोतल पीता है अब तो। लेकिन बोतल पी के एक काम बहुत अच्छा करता है, कौन सा? हाय बाप नवाणा ते बस की कोन्या, बाप नवाणा ते बस की कोन्या, बहू का धोते पेटीकोट। नौजवानों, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। और तीसरी बात ने बताया कि 10-15 जने इकट्ठे होके जाएंगे किसी बढ़िया से शोरूम में। बढ़िया से शोरूम में जाके कहेंगे, "चल भाई, पैंट दिखा दे, कोई बढ़िया सा पैंट दिखाना, जींस का।" जींस का पैंट दिखाए, दो चार ट्राई किए पहन के, "भाई, वैसे तो अच्छा लग रहा है, लेकिन फिटिंग सही से नहीं आ रही है, दूसरी दिखा।" दूसरी भी दिखाई, उसकी भी फिटिंग नहीं आई। वैसे बीड़ी, सिगरेट, दारू पी पी करके आपके पैर तो हो रहे हैं जैसे 502 के बिंडल में केवल दो ही बीड़ी हो जाए। पैर तो ऐसे हो रहे हैं, फिटिंग मांगते हैं बढ़िया वाली, ऐसे फिटिंग नहीं आती प्रेमी सज्जनों। हाँ, जीरो। सुनिएगा। फिटिंग, जीरो फिटिंग चाहिए। हाँ, लेकिन ऐसी फिटिंग नहीं आती। सुनिएगा, तीसरी बात में कवि ने क्या बताया? ऐसे? हाँ। दिखे थारे से बुढ़े अच्छे, दिखे थारे से बुढ़े अच्छे, जो शेर की तरियां ललकारे। और बेशक देखो आजमा के, ये ते तम से पहले ना हारे। और कैसे पैंट लगे अच्छी, दिखे कैसे पैंट लगे अच्छी, जब तन पे मांस नहीं थारे। और बन के दारू, दिखे बन के दारू, बन के दारूबाज नंग माँ बापों की इज्जत आरे। बन के दारूबाज नंग माँ बापों की इज्जत आरे। और घर पे बेचारी वाइफ देख रही है, हमारे पिया जी आ रहे होंगे, घर में नून मिर्च नहीं है, वो लेकर के आ रहे होंगे। लेकिन पिया जी तो पता नहीं कहाँ कहाँ मोरी में पड़ा डोल रहा है दारू पी के, कुछ नहीं पता। क्या? ए रे वीर बेचारी घर शरमा रे रे, वीर बेचारी घर शरमा रे, पहलवान गया मोटा लोट। रे नौजवानों, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। ना ही तो कुछ जब पैदा होकर के आता है, आता है उसके साथ में, और ना ही जब जाता है उसके साथ में कुछ जाता है। केवल क्या जाता है? अच्छाइयाँ और बुराइयाँ। इसी प्रकार से कभी बुराइयाँ नहीं करनी चाहिए, बुरे काम से दूर हट के रहना चाहिए, अच्छे कर्म करने चाहिए। सुनिएगा अंतिम बात में क्या बताया। दुनिया में इज्जत मिलती दिखे, दुनिया में इज्जत मिलती माणस के उच्च कार्यों की। और स्त्री के बस नीत रहे हनुमान से प्रण धारियों की। और ब्रह्मपाल जैसे मर्द बणे दिखे, ब्रह्मपाल जैसे मर्द बणे जो सेवा करे नारियों की। और कहे खटाणा रामेश्वर, दिखे कहे खटाणा रामेश्वर, ये भारत भूमि आर्यों।